का हो ओहो लड़की के नए नए शादी भइल बिया हां कहती है बिया क्यों है का कहती है और दोस्तों जैसे हमारे गीत रहे न कि आज राजा जी के कोरवे में अरे जवान हो खेदी ये गीत जो अभी हम सुनावे जा रहा बानी नया बा यूट्यूब वाला भाई के भी चढ़ावे में मन लगी हां जी और करे विभाग होई हो सही लड़की सेज पर बैठल बिया नए नए बियाह भइल बा ठेहुनिए बैठल बिया पति देव गेट बंद क के हां ओकरा भीरी जाता रह तो सोचा करे कि मेहरारू तो हमर मिलल बिया तो भाई लेकिन मनोज ठाकुर सन सारा देह में साबुन लगा छाती से बाहर बाहर बैठल बा तैयारी में न होई हां चप्पू बाबा तैयारी में होई हां जी बाकी अपना पियावा से को बात कहती है का का कि घुंघटा उठा के राजा अरे देख ले निचान हो अरे नकिया से नथिया ना उतारी श्रीमान हो कि अपन भाव दी एकदम हीरोइन जोश हां जी कि अपन अरे गुण ना फसाई हमारा गोड़ा ऐसा भाव दे कि लोग खुश हो जाए हां जी लड़की को हतिया कि अपन गोड़ जन फसाई हमारा गोड़ा पति देव रुस गइलन बाकी कहतिया का कि हमारा लज लागे आई कैसे कोरावा में हमारा लज लागे आई कैसे कोरावा हमारा लज लागे आई कैसे कोरावा में अरे घुंघटा उठा के राजा देख ले निचान हो घुंघटा उठा के राजा देख ले निचान हो नकिया से नथिया ना उतारी श्रीमान हो नकिया से नथिया ना उतारी श्रीमान हो कि अपन गोड़ जन फसाई हमरा गोड़ जन फसाई हमरा गोड़ावा में कि हमरा लज लागे आई भैया हमरा रितेश जी आशीर्वाद दिले बानी जितना तोर उम्र बा इतना सुंदर डांस बा ये गीत हमार सेट कर गए हां लड़की कहतिया का कोमल शरीर बाटे कचबा
तनी हेनियो देखी हेनियो देखी अरे कोमल शरीर बाटे कचबा मरिया ओइसे जनी देखी लहर उठे ये सावरिया ओइसे जनी देखी लहर उठे ये सावरिया कियापन भोर ना फसाई हमारा ठोरा में आपन भोर ना फसाई हमारा ठोरावा में कि हमारा लज लागे आई कैसे ठोरावा में कैसे ठोरावा में जिया प्रीति बना रहा और कामित यादव जी का हमरा का आशीर्वाद ने अनन्या हम का बड़ा गएंगे अच्छा अगला बार सुधर वाली हो पैसा देके लड़की कहते हैं प्रीति का ले लो ले ला सोरहे में शादी भइल बुझी तनी भावना फोन पे चाहिए रहे तो यही तरी सुना ना सही बात बाद में तारे के दिहल जाई सोरहे में शादी भइल बुझी तनी भावना सोरहे में शादी भइल बुझी तनी भावना खेल जोग भइल नइखे गोलू हो खेलावाना खेल जोग भइल नइखे गोलू हो खेलावाना कि मुहावा रमन जी लगाई ना अरे टिकोड़ा में मुहावा रमन जी लगाई ना टिकोड़ा में कि हमारा लाज लागे आई कैसे What?